नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग का देखी खेसारी लाल यादव जी की फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे, जो कि आज सिनेमा घर में रिलीज कर दिया गया है। जो कि बहुत ही अच्छा, बहुत ही बम्पर ओपनिंग गए बा। काहे कि दर्शक जो कि सिनेमा घर में भीड़ पर भीड़ हाउसफुल भी चल रहा बा। बहुत ही सिनेमा घर में हाउसफुल भी चल रहा बा। सिनेमा घर के टिकट न मिल रहा बा। काहे कि इतना दर्शक लोग देखेला उचित मानी खेसारी लाल यादव की फिल्म दुल्हन जो पिया मन भावे। काहे कि बहुत ही महंगा बजट के बा। लंदन में शूटिंग होल बा। भोजपुरी के जो कि ऐसा फिल्म कम बा जो कि लंदन में शूटिंग होला। खेसारी यादव जी की एकलौता फिल्म बा जो कि लंदन में शूटिंग होला। यही दर्शक लोग देखे खातिर बहुत ही उचित बानी। और सिनेमा घर में जो कि हाउसफुल के तो बोर्ड लागल, भीड़ पर भीड़ लागल बा। बुकिंग आगे से चल रहा बा। तो आप लोग के आज से तो सिनेमा घर रिलीज कर दिया गया है। जिन भाई लोग जो कि आज देख ले बानी सिनेमा दुल्हन वही जो पिया मन भावे सिनेमा घर में, तो आप लोग देखकर नीचे कमेंट बॉक्स बताइए कि आप लोग के देखे में कैसे लगा। अगर ना देख ले बानी तो आप लोग कल देखी, परसों देखी, जरूर आप लोग जाकर देखी खेसारी लाल यादव की फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे। कहीं बहुत ही महंगा बजट के बाद फिल्म में आप लोग के फाइटिंग सीन ना देखे के मिली। फाइटिंग न लपड़ के सीन देखे मिली। बहुत ही अच्छा, बहुत ही बेहतरीन फिल्म बनाई गई बा। तो आप लोग देखी और देख कर नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।